मम्मी, रोटी दे दे, भूख लाग रही है जोर तै। देऊं बेटा, एक मिनट। मम्मी, मन्ने भी रोटी दे दे। देऊं हूँ, के अलग पाटे है? मम्मी, मन्ने भी भूख लाग रही है। चुप कोनी होवे? ले, गिट ले, मर ले। मम्मी, घी कोन धरा, भाई को धर दिया तन्ने। या फूकणी मारूंगी, खाणी है तो खा ले, नी चल देर तै। हाँ बेटा, और धरूं? ना मम्मी, बस। खा ले बेटा, देख कितना कमजोर हो गया, हड्डी हड्डी दिखण लागी बाप की तरियां। तावली कर दिए मम्मी, स्कूल में बार होना है। रुक जा बेटा, ले। मैं भी जाऊंगी मम्मी स्कूल में। डट जा, तन्ने मैं भेजूं स्कूल में। ले बेटा, तू चल, ध्यान तै जाइए पूरा। भेजूं तन्ने स्कूल में, हैं? भेजूं के? बोल बोली घरां पड़ी रहा कर, नी तेरे कानां ने काट ल्याऊंगी। जा गया स्कूल में, लागेगी मैडम। क्या हो गया बेटा? मम्मी ने ललित के स्कूल भेज दिया, मेरे कोनी भेजा। रो ना तू, मैं कहूंगा, रो ना, रोया ना कर तू सारी हाण। रजनी, ओ राम प्यारी। पूरा। क्या हो गया? एक बात सै, गेर दिया हुआ फर्क। के फर्क गेर दिया? अरे, इसने माँ के सुख खातर तन्ने ले आया था, आ तन्ने वाए कर दी है। फर्क मन्ने कोनी स्याणा, फर्क तन्ने गेर दिया। मन्ने क्यां का गेर दिया? तन्ने भी विश्वास कोनी मेरे पे। अरे, के विश्वास करूँ? या चार आंगल की जाई, भीतर पाट पाट के आवै नू रोज इद। या भी किसे की जामड़ी होगी। भीतर मेरा भी पाट पाट के आवै है। के पाट के आवै तेरा भीतर? इस विश्वास के कारण तो मैं पीछे तै आई थी। फिर तन्ने भर दिए, कर दिया आड़ै न्याल। मन्ने के अच्छी को लागदी, फिर तेरा ब्योंत है के प्राइवेट में पढ़ाण का? अरे तो स्याणी, बालक नै आराम तै ही बोल दिया करें, समझ गई? आराम तै ही कही थी, अक ललित भाई आके तन्ने घरां पढ़ा देगा। ना, तै तन्ने सोचा है, एकदम उसनै अंबर नै तो गेर दी, धरती नै उठ ली। ना। फालतू कोनी या। मैं तो किम्मे कोनी सोचदी। ना, के सोचे थी? सोचे तो मेरी रामायण कोनी हो। ठीक सै। के ठीक सै? ठीक सै करके और नीचे लटका के नै लाग जा तरिया चलत्तर करने। बेटा, तू चिंता ना कर, अच्छा? मैं पढ़ाऊँ मेरी बेटी ने, ठीक सै? चल, जा कर ले, खेल ले। के कर रहा है? खूब तले टमाटर, हैं? और के सिखावै थी तेरा बाप नै? फिर सिखावैगी? जी तै मार दूंगी, जा आज के पाछै किमे कह दी है ना, सोच लिए। चल हट। अरे कित गए थे रे? बाजार में गए थे। के करण गए थे? भाई नै लत्ते दुआ के लाई, लत्ते कोनी थे। चलो ठीक करे, चलो बढ़िया। मेरे भी लाई है। ना बेटा, तेरे खोल ले। ना, वा छोरी गई होगी रो के, इब तो राजी होगी होगी। इसमें राजी होने की कौन सी बात हो, इस पर थोड़े लत्ते पड़े हैं। पापा, मन्ने तो कही थी कि बेबे के भी कपड़े ले जा। तेरे तै तो यो स्याणा सै। ए बेटी, जो बिन बुद्धि का जीव, शर्म आवै तन्नै? घणी सिर पर चढ़ने की जरूरत कोनी, इस पै आण जाण नै लत्ते कोन थे। तो एक बात बताओ, छोरे नै दुआ ले, छोरी नै के ठा लिया तेरा, तेरा आगा खा सके वा? इसमें आगा के खाण की कौन सी बात हुई? अरे बेटा, डांगर पशु भी नू मोह कर लिया करे, चार दिन आपस में सीर में रह के ना। घरां सीम दूंगी। तै तो लुगाई नाम पे कलंक सै, सै कोन लुगाई तू, कौन सी एंगल तै लुगाई तू, मन्ने तो बता दे एक बार। तन्ने तो इब किमे कोन लागदी। के कोन लागदी? छोरे नै दो जोड़ी लत्ते के दुआ ले इतना तो। तो छोरे नै दुआ ले, छोरे नै तेरा किमे ठा रख्या के? हैं? मेरा तो किमे कोन ठा रख्या। तेरे इसे तो काम करेगा, अरे कित कोन दुआ के ले छोरे नै? हैं? कित कोन दुआ के ले रे? हैं? फिर कहीं के काम? नन्नू ब्याह के लिया था तन्ने? छोड़ दे। ना के छोड़ दे? फिर करेगी? भीतर नै मारूंगा पांच चढ़ेगा। इधर आ। दिमाग खराब करे हैं। सुनो के, सुनो। के हो गया? एक बार उसने बेबे ने देखो ना। के बात हुई? दूध देण गई, उठी कोनी है। दूध देण गई थी? हाँ। इसा के हो गया? ठीक है। लता ए, ए लता, लता ए, लता। ए छोरी। इसा के कहोगे इसके? बेरा ना, मैं तो दूध देण आई थी, कोनी उठी। लता। नहीं तो तेरे घी के दिए चस गए होंगे। मन्ने के करया तो? अरे तन्ने करया यो। मन्ने किमे ना करया, सूती पड़ी थी उरे। जिस दिन तै आई है ना, इस छोरी के ऊपर तेरी आंख चसा थी। मन्ने किमे कोनी करया। और के करेगी? ललित की सुन ले, मन्ने कुछ कोनी करया। मैं तो आई जिब या सूती पड़ी थी, ना उठी तो मैं तन्ने बुला ले। अरे, झूठ ना बोले। मेरे ललित की सुन ले, उसका मरिया मुंह देखूं, जब मन्ने इस छोरी के किमे भी करया हो तो। स्याणी, अपणे छोरे की सूं खा ली, तो इतना गंदा तो मैं भी कोनी। भगवान ने कर दी, वा कर दी, के इलाज सै। ये तो इसकी माटी संगवाणी पड़ेगी। मैं ले आऊं किसे ने बोल के ना। ठीक सै। हाँ, माटी दे आऊं, और के करूं। अले मेरा बुग्गू, मेरा छोटा सा बुग्गू। अले मेरा बुग्गू, देखो नए कपड़े चाहिए। अच्छा, और क्या चाहिए? आजा मेरा बुग्गू, आजा। ओए ना, ओए, ओए ना कली। सो जा, सो जा। ओ, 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 ओ। अरे, के कर है? मैं बाई क्यों है? रोटली बोले, छोड़ दे तो। हैं? ए, के है? के है? इसने कौन लिया काढ के? कौन लिया है? तैं ल्याई, और कौन लिया था? ना, मैं तो कोनी ल्याई। तो इतनी के करे तू? ये क्या अजीब सी हरकत करे थी? मैं के करूँ थी? करे थी रे। ना। पागल ना बना होता है। एक मिनट पहली बात तो रो पे, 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 पे करे थी। मैं तो सूती थी, किमे कोनी करूँ थी। सूती थी ना? और? जा, रोटी पो ले जा, कर ले। ठीक सै, ले इसने भीतर टेक दी। भीतर तो मैं आपे टेक दूं, रहने दे। इसकी बीमारी कौन सी, के बीमारी है इसका? अजीब सी हरकत करे। राम राम भाई पूना। राम राम भाई। सुना, किस तरह बुलाना है? अरे के बुला था यार, ये तेरी भाभी है ना, एक अजीब सी हरकत करे है यार। एक मिनट में तो बिरान ठीक हो जाए है। अच्छा। एक मिनट में बावली बावली हो जाए है। फिर मैं क्या करूँ भाई, डॉक्टर कै दिखा इसने। अरे बात तो तेरी ठीक सै डॉक्टर वाली तो, लेकिन एक मिनट तू देख एक बार। रजनी ए, पानी ले आइए। दे दे। मेरा पानी। क्यों, के है भाई? मेरा पानी पी गया। कौन पी गया? यो। ए, देख, सुणिया भी कर किसे की। के? के था यो? ये गिलास दे पहले। और ले आऊं पानी? ना, जा, कर ले काम। देख ले भाई, या बीमारी। बीमारी कोनी बाबा या। तो? या तो और आफत सै। के आफत सै? इसके तो चौराहे में पार है किते। इस बीमारी का इलाज भी है? चीज का इलाज भी सै भाई। के है? अपना लक्ष्मण दास नहीं है? उस पर जमींदार बैठा अपना एक। कौन? सेवक सै। अच्छा। ऋषि बापोड़िया। अच्छा रे। हाँ, वो ये बीमारी काढता है। सुनी तो मन्ने तो, कदे यार काम में खालस पड़े जा आजकल है ना, तो जाना तो पहले चार बार सोचना पड़ा है। क्यों ये डाको, सुन तो ले, डाको से चल रहे गाने, काम में खालस पड़े जा कि मैं और करके बैठ जाऊँ। तू मेरा विश्वास कर और मेरे गैल चल। नहीं, विश्वास का तो तेरे मन तेरे ती बुला, ना गाँव घणा है बसा था। तो एक बार मेरा भरोसा करके चल भाई। इसने लिया हूँ फिर मैं। हाँ, लिया। हाँ, नमो नारायण महाराज। नमो नारायण। नमो नारायण, नमो नारायण। राम राम महाराज। राम राम। बैठ जाओ। आ जाओ, बैठो बच्चों। बैठ, आगे। पूरे क्या था ये वो? वो इतना माथा टेकण खातर ले आए, हाँ। भगवान का दरबार सै। आ जा, भीतर न चल। क्यों? अरे तो चल, बैठ तो जा, माथा टेक ले। माथा टिकाने मेरे क्यों रहा है? बच्चा बैठो, आ जाओ, बैठो, बैठो। आ जा, छो मना कर सारियां। जिदे लाल ताती हो जाए। बोलो बच्चा, के दिक्कत है? महाराज, हमने दिक्कत का बेरा होंदा, आड़े के हम टिंड से लेना होते, वो थम देखो। दिक्कत तो बताणी पड़ेगी, कौन सा में है? महाराज, इसकै है। ए बाबा, आगे नै आ जाओ। हाँ जी, बैठ जाओ। आँखां में देख मेरे। नीचे नै क्यों करे है? ऊपर नै देख आँखां में। तेरी आँख बहुत भुंडी है। कौन सै तू? के करण आई है? बोलै कोनी? मेरा घर है, मैं मेरे घर में आई हूँ। तेरा घर कुकर हो गया? मेरा घर है। सै कौन तू, तेरा नाम बता। लता। लता? तेरा घर कुकर हो गया यो? वो मेरा घर है। भाई, या लता कौन सै देखी? या बोल रही इसमें। लता तो मेरी छोरी थी बाबा। अच्छा। फिर वा इसमें किस तरह आएगी? बूझ ले, तू देख ले। हाँ बेटा, इसमें किस तरह आगी तू? पापा, मम्मी ने मारा था मेरे ती। कुकर मारा था? मम्मी ने तकिया तै मुंह दाब दिया था सुत्ती का। मम्मी ने मेरे ती मारा था, मैं भी मम्मी ने लेके जाऊंगी। लेके कुकर जागी? ले जाऊंगी। हम ही ना, म्हारा धर्म भी तो पूरा करणा है। ले जाऊंगी मैं। क्यों लेके जागी? मेरे ती मारा था, ले जाऊंगी। बाबा। हाँ, बोल बच्चा। इसने ठीक ना करे। इसकी इस हाल पे छोड़ दे। इस जुल्म जो इस पर शक्ति आ रही सै ना, इसकी जिम्मेवार खुद है। देख लिए बच्चा, फिर मैं तो छोड़ दूंगा। छोड़ दे कोनी, परमात्मा का न्याय है। इसी इसी माँ हो ना, तो या दुनिया खत्म हो जा। या माँ कोनी, माँ का नाम पर कलंक सै बाबा। देख ले बच्चा, फिर तय करा, उस तरह कर लेंगे। ना, इसने मैं इसी छोड़ दूंगा उड़े, या सड़ के मरेगी। इसने ठीक कोनी करूं। ठीक सै, चलो। इसने एक मासूम बच्चे की जान ले ली रै, हैं? चीज सारी है दुनिया बाबा, मन्ने बेरा पट गया। हाँ, सारी चीज है बच्चा, सारी चीज। और बाबा, मन्ने एक बार अनुमति दे ना, तै मन्ने कह दे, तो इन देखने और समझा दूं मैं। समझा दे बच्चा। राम राम दोस्तों, वैसे तो या वीडियो थारा समझ में आ गई होगी कि माँ का जो फर्ज हो है ना, अपना मतलब बच्चा ने छाया देना, जैसे वृक्ष अपने बच्चे को मतलब बैठने छाया दे है। और ऐसी ऐसी माँ होगी। आजकल इस संसार में चल रहा है सौतेली माँ का सिस्टम, अत्याचार करे, लेकिन इसने अत्याचार के करे, इसने तो मार ए दी। हम इसको काल्पनिक कथा भी कह सकते हैं, और वैसे रियल है, जैसे परमात्मा है ना, देव हैं, वैसे दानव भी, ये शक्तियाँ हैं, इनको आप महसूस कर सकते हैं। इस वीडियो में यही दिखाया है, इसने अपनी बेटी को मारा ना, उसी बेटी ने इसको अपनी तरफ खींच के इसके अंदर आ गई, और इसको हमने ठीक नहीं कराया। परमात्मा का न्याय होना, ऐसी किसी की माँ होनी नहीं चाहिए। और हमारी तो ये सिर्फ कोशिश थी। जय हरियाणा, जय हरियाणा।